एड़ो हाथी जावे, लारे छोटा छोटा हाथी जावे। खमा। धके कोई ऊंदरा रा बिल हा। अरे। ऊंदरो निकलियो बिल मों बारे। ऊंदरे देखी रे बेटी, दिन री काली पीली केड़ी कोंठल उपड़ी। उपड़ी। ऊंदरो आयो, हाथी धके जान हाथ जोड़ी। अरे। हाथी ने कियो, थोरी हूंड अठीने नी, अठीने परी फेरो ने। हाँ। तो मारे धके मकान बणियोड़ा। अरे। क्योंकि ऊंदरे रो बिल कितो वे ने हाथी रो पग ही मोटो घणो वे। मोटो वे। हाथी देखी रे अठीने नी, अठीने हालो। हालो। हाथी आपरो मोड़ खादो। खादो। अन का ऊंदरो बाईपास दौड़ियो। हाँ, आडोळ। आडोळ। अरे। भळे हाथी रे धके हाथ जोड़िया। खमा। हाथी के हमें भळे कहूँ है। हाँ, क्यों साथी नो दे? हाँ, के थे हो मोटा। अरे। अन हूँ हूँ छोटो। थे मारे छोटे रो कहणो कीधो। अरे। आज हूँ थारे राखड़ी बांधू। हाँ, धर्म भाई बणाऊं। धर्म भाई बणाऊं। अरे। हाथी के डोरो बांध दे। खमा। हाथी रे डोरो बांध ऊंदरे के, देखो भाई साहब। हाँ। कदी अबकी परी पड़े। अरे। कदी कोम पड़े। हाँ। तो थारे नैनके भाई ने याद कर दो। नी तो मारो व्हाट्सएप नंबर लो। हाँ, कॉल। हाथी देख रे एणु मारे कहूँ कोम पड़े। अरे। पण एड़ो कदी विचार नी राखणो। अपणे बूढ़ियों री कहवत है। अरे। कि कुएं ने कुओ नी मिले, पण है मिनख ने मिनख मिले। मिनख मिले। कोम पड़ सके के? अरे। हाथी ने पकड़नो वे तो मोटो खाडो खोदे। खमा। माथे लकड़ियों बिछावे। अरे। उने माथे है रेत बिछा दे। अरे। उने माथे कागज री हथणी खड़े। खमा। क्योंकि हाथी इश्क रो अंधो होया करे। अरे। हाथी धके कोई मोटे खाडे रे मांय पड़ गियो। बीजा हाथी तो गया परा। अरे। लारे हथणी ऊभी रही। खमा। आंख्यों मों झर झर आंहू पड़े। पड़े। हाथी के हथणी ने, रोवे कीकर? कीकर? हथणी के रोवे न भळे कहूँ करे, मन ठा पड़ गयो है, बिलिया रेवण जोग है। है कोनी। क्योंकि हाथी हूँ हाथी बारे निकले कोनी। हाथी के उन्हें होश मत कर, लारले गांव में एक मारो धर्म भाई रे। अरे। उन्हें बुला लेना। खमा। वो हथणी के थारे धर्म भाई ने हूँ तो ओळखूं कोनी। के ओळखाण थारे कहूँ करणो, थू जाई जणो थारे कने आपे परो आई। आ गी ऊंदरो रे बिल माथे हथणी। अरे। अन ऊंदरो आयो, आओ भाभी सा, आओ भुजाई सा, यूं मोळा कीकर? कीकर? के मोळा कहूँ वे रे, थारे भाई पड़ गया खाडे। खाडे में। ओहो, ऊंदरे के हमार आऊं। हाँ, हाथों हाथ। हाथों हाथ तो को आऊं। तो महाराज। दिन रो तो कुतियान मिनियान ग्राहक घणा है। अरे। अंधारो पड़ते ही आऊं। खमा। अंधारो पड़ते ही ऊंदरो आपरो परिवार लेन गयो। अरे। और हाथी ने कह्यो, हमें थोरो नैनकियो भाई आयो रो, टेंशन करजो मती। आ रेत नोकणी हरू करो में खादरे में। अरे। एक बात रो ध्यान राखजो। राखजो। मो रेत आवे जो मो फिरता रेजो। अरे। हागे जगह ऊबा मती रेजो। खमा। नी तो RCC ला थंबा हो जाओ, पछे मोरू तोणी निकलो कोनी। ने अपणे कहवत है घणा कहूँ नी करे। अरे। मारवाड़ री कहवत है घणा माटी रा ही भूंडा वे। भूंडा वे। 1 घंटे हूँ तो खाडो बूरियो। हाथी फिरतो फिरतो बारे आयो। आयो। हाथी जान ऊंदरे रे निमण करी। नमण करी। अरे। तो कवि लिख्यो, नमणी में गुण अनेक है, नमीज गज री बैल। बैल। ऐ नमणी में गुण अनेक है, नमीज गज री बैल। बैल। अरे नमण करी गजराज री, जकों री मूसे कर दी अवेल। नमणता में तो पाए। अरे। तो के भळे किने नमण? खमा। पछे तीजो नंबर लागे गुरु महाराज। अरे। नमो नमो गुरुदेव ने हृदय उजवाळा करिया। करिया। ऐ नमो।